जय हिंद। झारखंड के उम्मीदवारों, जो लोग भी झारखंड से हैं और सहायक आचार्य शिक्षक, CGL और लेडी सुपरवाइज़र, झारखंड के किसी भी तरह के एग्ज़ाम के लिए आज का ये वीडियो बहुत ही फ्रूटफुल साबित होगा। इसमें खोरठा लोक कथा की 3 कहानियों को आज हम लोग डिस्कस करने जा रहे हैं। उन सबका MCQs हैं। 2 बिहाग दुर्गति, गुदू पुचुरानी और कौआ, और एक पथिया डोंगल महुआ, इन सब का इसमें MCQs हैं। ओके, इसमें पेपर 2 और पेपर 4 जिन्होंने भी लिया है उनके लिए तो एकदम रामबाण है। आइए देखते हैं। और दोस्तों, ये मेरा खुद का हैंड रिटन है, इसलिए इस पर आप पूरी तरह से बिलीव कर सकते हैं। तो हम लोग अब देखेंगे, पहला क्वेश्चन है कि दू बिहाग दुर्गति किनकर लिखल लागे। दू बिहाग दुर्गति लोक कथा के लिखले हथिए? तो इटा लिखल हथी A.K. Jha, are लिखल हथी लुरगर बेटी छोआ और गोहल परब, ये तीनों लिखल हथी A.K. Jha, जे कि बोकारो चंडीपुर के रहे वाला हलथिन। Are इनखर जानल जा है धारा गगन सिद्धांत हे दल हथिन, और मौसम विज्ञान के भी इनखरा मानल जा हथिन। तो हमने का आंसर की भेतो B, A.K. Jha. दोसर क्वेश्चन है, लोक साहित्य कैसे आगू बढ़े है? तो ओकर आंसर हो मौखिक रूपे बोल के आगे बढ़े है। तीसरा है, खोरठा लोक साहित्य प्रकाशन बछर की लगे? तो खोरठा लोक साहित्य प्रकाशन बछर 2012 लगे। तथा एकर प्रकाशक के हलथी? तो एकर प्रकाशक हलथी कल्याण विभाग, झारखंड जनजातीय कल्याण शोध संसाधन। चल आगू देखबै। खोरठा लोक कथा दू बिहाग दुर्गति कैसन कथा लागे? तो खोरठा लोक साहित्य से इटा लेल गेल है। और अपन सैतिनक साधक, अपन सैतिन के साधक लेल की कूट चले है? तो अपन सैतिन के साधक लेल के कूट चल चले है? तो एकर जैसे कि कहानी सुनल है कि बड़की सैतिन जे रहे हैं वो छोटकी सैतिन के साधक लेल कूट चल चले हैं। की खातिर? ताकि जो ओकर मर्द रहे ओकर टान आपन बाटे करे ले, काहे कि ओकर मर्द के टान तनी छोटकी सैतिन के बाटे ज़्यादा भई गेल रहे, से खातिर। छठा क्वेश्चन हो, मर्दवा दू बियाह करे वजह की हलै? जो वो दू गो शादी कर लेले ओकर की वजह रह हलै? तो आंसर हो कि ले कि ओकर खेती बाड़ी काम लोके टाना टानी हवा हलै, से चलती से वो दू बियाह कर हलै। कि ओकर ढेर जमीन जायदाद रह हलै तो ओकर कम लोग के कारण टाना टानी हवा हलै, से लेल दू गो बियाह कर लेल हलै। आगू है क्वेश्चन नंबर, दू बियाह दुर्गति में कौन पातर गुड़गुड़ा टाने है? गुड़गुड़ा माने हुक्का के पिए हैं। तो बड़की बहू जब खेत से आवे है काम करके और देखा है कि छोटकी सैतिन के मर्दवा खूब तारीफ करे है कि हाँ सब्जी बढ़िया बनल हो, तखन वो बैठ के वहाँ कर गुड़गुड़ा टाना हलै। गुड़िया, गुड़िया शब्दक उल्टा की हवे है? जब कहले कि हाँ छोटकी तो खूब तोरा गुड़िया लागो हो, गुड़िया लागो हो, और हमें सब तीता लागे हो। तो गुड़िया मतलब मीठा हवे है, इसलिए गुड़िया शब्द के उल्टा की हवे? तीता। ढेर ओकर में MCQ नहीं रहे कि कहानी बहुत सरल हो, एक बेर सुन लेल है तो सब क्वेश्चन आंसर याद भी जेतो। अब हमने गुदू पुचुरानी और कौआ के बारे में देखबै। तो गुदू पुचुरानी के रहे? गुदू पुचुरानी के रहे? तो एगो लाल पोका रहे। गुदू पुचुरानी और कौआ लोक कथा संकलन के करल हथी, के लिखल हथी मतलब ओकरा? तो बंसीलाल बंसी। इस लोक कथा में केकर खलमती मतलब दिमाग खराब भई जाए? तो बुढ़बक कौआ के दिमाग खराब भई जाए, खलमती भई जाए, और गुपचुप रानी के गुदू पुचुरानी के खाए ले खोजे लागे। गुदू पुचुरानी और कौआ लोक कथा से की सीख देवे है? तो हमिन के लालच नहीं करे के चाहिए, ई लोक कथा से हमिन के यही सीख मिले है। गुदू पुचुरानी और कौआ केकर चटक भावना करे है? गुदू पुचुरानी केकर चटक भावना करे है मन ही मन। सब ककरा सीखबे खोजे है गुदू पुचुरानी? तो कौआ के, काहे कि कौआ गुदू पुचुरानी के खाए खोजे है। ई कहनी कहाँ से इजराइल है? तो लोक साहित्य के किताब से इजराइल है। गुदू पुचू रानी और कौआ के कौन ओझे ठोर धोए के आवे कहल हलै रानी? तो ओझे मतलब कौन वजह से, ठोर मतलब चोंच। तो गुदू पुचू रानी कौआ के काहे कहे कि जो ते ठोर धोए के आ तब ना हमरा खेबे, की ले कि कौआ 12 रकम के जिनिस खाए बुले है इधर उधर, तो ओकर ठोरवा जूठा हलै। क्वेश्चन नंबर 2, गुदू पुचू रानी कौन ठावे रह हली, कहाँ रह हली गुदू पुचू रानी? तो गुदू पुचू रानी कौआ के गाछे हेठे रह हली। कौआ जे गाछे रह हलो अठीनी करा हेठे गुदू पुचू रानी यानी कि वो लाल पोका रह हली। कौआ कुम्हार ठिन की खातिर जाए? तो कौआ कुम्हार ठिन जाए चुकरी मांगे ले, तबे न पनिया आन के ठोरवा धोते। ओकर बाद है कि गैया कौआ के दूध देवेले घास मांगे है। गैया की मांगे है? जब गैया ठिन जाए है कि गैया हमरा दूधवा दे देवे कुकरा के, तब हमरा देते सिंघवा, तब कोड़बै मटिया। तो गैया ठिन जाए है दूध मांगे ला, तब गैया दूध दिए से पहले की कहे कि हमरा पहले घास खियाओ तबे हम दूध देबो। फिर कुकरा ठिन जब सिंघवा लेवे ले जाए तो कुकरा की मांगे है? तो कुकरा कौआ से दूध मांगे है। ओकर बाद जब पनिया ठिन जाए तो पनिया की मांगे है? तो पनिया कहा है कि चुकरी लेके आओ तबे ना देबो, तो पनिया चुकरी मांगे है। नेक्स्ट क्वेश्चन हो कि हंसुआ मांगे ला कौआ कहाँ जाए? हंसुआ मांगे ला कौआ कमार ठिने जाए। अगला क्वेश्चन हो कि ललचाहा कौआ के मने के बात जान के ओकरा के मजा चखवे ले बुध रचे है? तो ललचाहा कौआ के मने के बात जान के कमार बुध रचे है ओकरा मजा चखवे ले कि ते रनिया के खेबी, रुक तोरा मजा चखेबो। गुदू पुचू रानी और कौआ में से शेषे की हवे है, मतलब अंत में की हवे है? गुदू पुचू रानी और कौआ के कहानी में अंत में की हवे? तो कौआ अपन करनी पर लजाए जाए, काहे कि ओकर ठोरवा जल जाए। रे ललचाहा देखली अपन करनी के फल, इटा के कहे है? तो इटा गुदू पुचू रानी कहे है जब कौआ के ठोर जल जाए है। बंसीलाल बंसी जी के साहित्यिक नाम की लागो छाँटा? तो उनकर साहित्यिक नाम उनकर उपनाम बंसीए लगे। अब हमनी एक पथिया डोंगल महुआ के करबै। तो एक पथिया डोंगल महुआ एगो कविता के संकलन लगे जेकर में 47 पोएम हो, यानी कि 47 गो ओकर में कविता है। लेकिन डरे के बात ना हो, सभे पढ़े के जरूरत ना है। के गो पढ़े के हमनी के? तो हमनी के सिर्फ 1 to 10 पढ़े के है, 1 से 10 गो पढ़े के है, 47 गो पढ़े के जरूरत नहीं हो। पहला क्वेश्चन हो कि एक पथिया डोंगल महुआ के संपादक या संकलनकर्ता के की नाम हले? तो एक पथिया डोंगल महुआ के संपादक और संकलनकर्ता के नाम संतोष कुमार महतो रहे। दूसरा है कि एक पथिया माने की हवे है? तो पथिया माने छोटो पछिया या टोकरी हमनी कह सके, ठीक है। और केकर प्रतीक रहे? तो टोकरी माने किताब के प्रतीक रहे और महुआ माने कविता, माने कविता के एगो किताब तकरे कहल जाए कि डोंगल महुआ, एक पथिया डोंगल महुआ। अगला क्वेश्चन हो एक पथिया डोंगल महुआ शीर्षक पथिया शब्द केकर खातिर प्रयोग भेल है? तो किताब के लेल प्रयोग भेल है। एक पथिया डोंगल महुआ में महुआ केकर प्रतीक है? तो अभी बतेलियो है कि महुआ कविता के प्रतीक है। अगला क्वेश्चन हो एक पथिया डोंगल महुआ किताबे पहिल कविता की हके? तो ओकर सबसे पहिल कविता हो हमनी सब एक। और ईटा ककर लिखल लागो? तो ईटा लागो श्रीनिवास पानोरी जी के लिखल। ओकर बाद हो अगला क्वेश्चन एक पथिया डोंगल महुआ पहिल संस्करण बछर कौन वाला लगे? तो 1990 ओकर पहिल संस्करण हलो और 2005 ओकर दोसर संस्करण आयल हलो। अगला क्वेश्चन हो एक पथिया डोंगल महुआ किताब है भूमिका लिखल हथी, ओकर भूमिका कौन लिखल हथी? तो दयानंद बटोही लिखल हथी। अगला हो एक पथिया डोंगल महुआ किताब प्रकाशन लागे, प्रकाशक लागे, के प्रकाशक करल हथिन ओकरा? तो रामधान प्रकाशन बोकारो से प्रकाशक करवल है। एक पथिया डोंगल महुआ किताब एक शीर्षक कविता मतलब अंतिम के कविता कौन वाला लागो? तो बोरेक दर कि भाई बोर के की दर हवे है, इटा लागो सबसे लास्ट कविता। अगला क्वेश्चन हो संतोष कुमार महतो हला के हलथी वो? तो वो मास्टर साहब हलथी और गांगजोरी बोकारो उनकर घर रहा हलै। इनकर जन्म 2 सितम्बर 1930 के भेल हलो। इनकर पिताजी के नाम हलै ताला महतो और माता के नाम रहा हलथी छुटुमनी देवी। अगला सवाल हो कौन बछरे संतोष कुमार महतो सिराय गेला, मतलब उनकर मृत्यु भय गेलै? 24 नवंबर 2013 में वो सिराय गेलथी। अगला हो संतोष कुमार महतो प्रसिद्ध रचना कीट लागो? तो ओकर प्रसिद्ध रचना दूगो है, एगो है एक मनी फूल और एगो तो हमनी पढ़ रहलियो एक पथिया डोंगल महुआ, ई दोनों उनकर प्रसिद्ध रचना लगो। ओकर बाद अगला क्वेश्चन हो कि एक मनी फूल में टोटल कितना कविता है? तो एक मनी फूल में टोटल 31 कविता है। चलो भाई वीडियो में इतना ही। Thank you so much. अगला वीडियो जल्दी लेके अबो।